काने पे कामर उठल भौजी बोल बम बोल भौजी, काने पे कामर उठल भौजी बोल बम बोल भौजी। देखो भीड़ जुटल तमाम बावे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो। काने पे कामर उठल भौजी बोल बम बोल भौजी। देखो भीड़ जुटल तमाम बावे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो। देख केसरिया में भीड़ होला भारी, पूजत बाद देख नर औरी नारी, पूजत बाद देख नर औरी नारी। देख केसरिया में भीड़ होला भारी, पूजत बाद देख नर औरी नारी। देख केसरिया में भीड़ होला भारी, पूजत बाद देख नर औरी नारी। देखो भीड़ लागल तमाम बावे हो, बोल बम बोलत जहान बाटे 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 हो। बाबा के भजन गावस बाबा धर्मेंद्र, सब लोग पूजे जाके देव घर के अंदर, सब लोग पूजे जाके देव घर के अंदर। बाबा के भजन गावस बाबा धर्मेंद्र, सब लोग पूजे जाके देव घर के अंदर। देखबी जवानी से अइले सब चेला, और रात में लागल बार बार भारी मेला। देखो भीड़ लागल तमाम बावे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो, बोल बम बोलत जहान बाटे हो। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।